देखो भैया, चीला कैसे निकालत हे, फुल मेहनत, कांक कांक के निकालत हे। अउ पीला नहीं खात हे? हैं? चीला खात हे, पीला नहीं खात हे? ते खाबे पीला ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठो हरेली स्पेशल ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? हमन तो एकदम स्वस्थ हो, मस्त हन। अउ आज बनात हों मैं हा कुछ कुछ बनात हों, जैसे कि चीला होगे, बड़ा, पूड़ी, भजिया जो भी हे बनात हों। तो आप मन का का बनाए रहे हो अउ कैसे त्योहार हरेली मनाए हो अउ का का खाए हो, का का बनाए हो, कहीं घूमे फिरे बर गे रहे हो कि घर में ही रहे हो? काबर के हरेली हे, ज्यादातर तो आज के दिन बहुत झन ला, बहुत के गांव मना रथे, गांव ही मना रथे कि बाहर से आना जाना नहीं करे बोल के गांव बांधथे बोलथे। अब पता नहीं, गांव के नियम ला गांव वाले मन ही जानही। अउ हमर शहर में कोई पाबंदी, कोई नियम धियम नहीं रहा। तो संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ देखो हमन आज के दिन का का करथन। ब्लॉगर ठीक नहीं हे, आधा काम ला कर लेथे, तेकर बाद दिखाथे आप मन ला। ये देखो, आलू ल छील डरिस, पूरा ये बना डरिस आलू बर। नहीं बने संगवारी हो, अभी देखो निकालत हूँ। अभी कैमरा चालू करवावत हे। त मैं एकर पहले अउ बना डरे हूँ। हमर कर चाचा मन अच्छा अच्छा नहीं हे। हैं? ना तो अदरक लहसुन पीसे के हे, ना ये आलू काटे के हे। त लेस कार नहीं? दो ठन तो हेवय, अउ के ठन ला घर में फिर कैसे अच्छा नहीं हे बोला? घर में जगह भी तो होना चाहिए। एक्सचेंज करो ला, नहीं अच्छा हे त। ये सब सामान। तो संगवारी हो। तो संगवारी हो, प्याज अउ मिर्ची काट चुके हों, देखो ये दे। अब थोड़ा सा धनिया भी डाल देते हैं स्वाद के लिए। डालथे तो का भजिया में? डालथे ना। डालथे ना। जो डालना है डाल सकते। पानी चालू हो गे हे, पानी डहर ध्यान चल रही। त संगवारी हो, काम ला थोड़ा चालू करत हों, जैसे बेसन ला घोरत हों। अभी फिलहाल के लिए थोड़ा ही घोलत हों, काबर कि आलू वाला बनाहूँ, तेकर सेती आलू चिप्स बनाहूँ। अउ अभी एमा कुछ नहीं डाले हों, काबर कि पानी पझर जाथे। पहिली ले नमक अउ सोडा डाल देबे त पानी अउ पझर जाथे। अउ गाढ़ा गाढ़ा घोरे रहिबे ना, तेन पतला हो जाथे। तो संगवारी हो, तेल काफी गरम हो चुके हे। चीला के तैयारी करत करत तेल एकदम गरम हो गे हे। मैं डालत हूँ थोड़ा से सोडा, डाले नहीं रहे हों मैं ह। एला फिर से एक बार मिक्स कर देथों। देखो, पानी नहीं डाले रहे हों बोल के, ये नमक नहीं डाले रहे हों बोल के, ये मस्त अभी भी टाइट टाइट हे। नमक डला गे ना, अब हो जाही ये नरम, पानी पानी। डालथों आलू। अउ तेल ना कई गरम हो गे बाबा। डालना था, गरम हो तो। डालत हूँ ना। का डालत हस पहली? आलू डालत हूँ। सुन ना। त देखो संगवारी हो, आलू भजिया चलाना स्टार्ट हो गे। अब ना बहुत गरम हो गे बोल के ना तुरंत तुरंत जल जावत हे। कम कर दे। कम हे गैस। अब पलटा देबे। चीला भी बनाना शुरू कर डरिस। हाँ, पूजा करबे का बिना नमक वाला? सबसे पहली नमक नहीं डला हे अभी एमे। इतना गाढ़ा घोर दे माँ, हाँ। और रोटा बन तो नमक का दिक्कत हे भगवान में चढ़ाए बर? पूछबे ना माता राम से का दिक्कत हे तेला। भैया चीला कैसे निकालत हे, फुल मेहनत, कांक कांक के निकालत हे। चल, तवा में ना अभी रोटी भी अच्छा से नहीं बनत हे। फुल मेहनत करे लगा संगवारी हो, एला तवा जरत हे कहा, चटकत हे कहा। गैस ला कम ज्यादा करे होबे तेकर सेती हरे। अच्छा, बाकी निकलत तो सही हे। थोड़ा ते तेल कम करत हे, थोड़ा तेल डालबे तब निकले। देखथन संगवारी हो, पलटथे धुन नहीं पलटथे, एकर चीला ते हे। नहीं पलटा, टूटत हे। पलटही ना, थोकन तो बचे। ओ पाले छोड़ा, तवा ल घुमा, लेफ्ट तरफ घुमा। गरम होन दे का थोड़ा? नहीं, नहीं, हो गे हे ना, घुमा ना तवा लगा। ये तरफ से छोड़ा ना वो, अंदर तरफ से घुमा तवा ल के थोड़ा। ये दे, हो गे, छूट गे ना। तेकरे सेती बोलथों, ट्रेनिंग ले ले कर थोड़ा सा। तेकरे सेती किथों एक कनिक एक ठन में हाथ बटा दे कर। अब मैं करे ल धरहूँ तो वीडियो कोन बनाही? एकर सेती मैं नहीं करत हूँ। तेकर मैं वीडियो बनात हूँ। जले भी नहीं है, देख ना, तेकर बाद जले नहीं बने, ठीक बने है, वो बनाने बनाने ऊपर डिपेंड करथे। अच्छा, मतलब तोर कहे के मतलब है कि मोला नहीं आय बनाए बर? टूट गे रे, चीला टूटना नहीं चाहिए संगवारी, है कि नहीं? अउ डाल डालत हे भजिया। है? हाँ। ते काही ठोक मत बेटा, हाँ बता। मम्मी तो तोर इतना मुंह टूट गे ओकर ना, हाँ, वो भी नहीं कर सकत है। त बोल ना, तिही बोलत रहा ना, मोर मुंह टूट गे त तोर मुंह बने ना। तू ही बोलत रहा ना, बेचारी लइका मम्मी, मम्मी, हो दे। सांस ले भी फुर्सत नहीं है अभी। आ बेटी, ये ले, आ, ये ले, चीला कोन खाही? दौड़ के आवत देख। चीला कोन खाही बेटी? पापा ल बोल पूजा करे बर जल्दी से। तो संगवारी हो, एती बर बनत हे भजिया। अउ ये दाऊ करही अभी पूजा। 12 बज गे, हमर घर पूजा नहीं होय हे अभी। का करबो संगवारी हो, बस हमन नारियल फोड़थन। नारियल फोड़ी, अउ चीला चघाई। एक गिलास अउ ला तो पानी बर। जय भोलेनाथ। अल्लाह, नहीं निकला रे पानी। पूरा नरियल के खोतली छिला गे, लेकिन पानी नहीं निकलिस का? हवे पानी। हवे? एले, गए रे सब नीचे। कतना मस्त नारियल हे संगवारी हो, देखो। तो पहली भगवान में लगही भोग प्रसाद के। हाँ, ये चघाबो भगवान ला चीला। पारी हो, एक डहार ले मन नहीं आत रहिसे, तो ये दोनों तरफ तावा चढ़ाए। नहीं गा, अब्बड़ अकन देख ना, अभी आधा नहीं होय वहाँ, त 12-1 ह बज जाही, त कैसे? भूख लगत हे कि नहीं लगत, तोला पहली बता मोला। त मोर लिए बन गे ना, दे ना। हाँ, हो गे नहीं, त हमन का देखत रहबो? त बना जाओ, खा जाओ का? तोर लिए नहीं, पहली मार के जात हूँ, 12 बज गे। का बेटी, तोला भी भूख लग गे का मम्मी? अब एला देखो गा, लइका ला, जब से एकर मम्मी काम करत हे, बस मम्मी, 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 ओकर अलावा कुछ नहीं। अउ ते का पियत हस रे? ए टुकु। इतना गंदगी फैलाथे संगवारी हो मन बिस्तर में, देखो। वही सबसे ज्यादा है, वही दे। झुपे बर गे। वो दे। ये देख। ए का पियत हे गिलास में? वो नारियल पानी पियत हे। ये देखो, ये नारियल पानी पियत हे। इतना कचरा करे बिस्तर में, देखो। अब बोल ना रे बिलाई, अतना बेर ले मम्मी मम्मी करत रहे। बोल ना मम्मी, बोल मम्मी, बोल मम्मी, मम्मी। देख, ए मकला देख। हट तो संगवारी। तावा अच्छा खराब है हमारा। ये दे, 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 दे। हाँ। नहीं, तब ये हो गया, इतना वापस करता है। देखना, चटके नहीं ज्यादा ना, कुछ नहीं है। हमार तावा पतला हो गया हो या फिर नहीं, मोटा है हमार तावा, तेकर से। देख ना, कैमरा ल ओकर तरफ घुमाबे त नहीं बोले, हरामी है। जानथे ना, मोला कैप्चर करत हे मन ह कि एमा फुल मेहनत करे लगथे हमर में। हाँ, रहन दे, होन दे, थोड़ा सा छोड़ही तहान हो। कहाँ चढ़ गेस रे बइला? पकड़ो, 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 पकड़ो। पकड़ो भैया, मुक्कू ला पकड़ो। आज इसी नहीं करे हो? मम्मी का बेटी का कर रही है भैया? का करत हस बेटू? मम्मी ला पूछ तो का करत मम्मी? देखो माँ बर निकल गे हे नाश्ता, अब वो खाही। तो चलो देथन, ओ पार बैठे हे। ये लो। संगवारी हो, ये आखिरी चीला बनत हे अउ पूरा 2-3 घंटा हो गे ना नोनी, के बजे के बनात हस? 10 बजे के भिड़े हूँ, भारत के नहीं, छत्तीसगढ़ के नक्शा बनिस हे यार। ये देखो लास्ट वाला। चलो भाई जल्दी बनाओ, भूख लगत हे। खा डरे। हैं? कोले। बने नहीं अभी तक, कहाँ ला खाऊं संगवारी हो। अभी हमन खाबो, मतलब बनने वाला है, तेकर बाद तो जब तक आप मन वीडियो में बने रहो और देखते रहो। तो हो गे चालू संगवारी खवई। हैं? क्या क्या रांधी है, क्या क्या खा रही है? मैं सिर्फ चीला बस खात हूँ। अउ? भजिया नहीं खाऊँ। अउ पीला नहीं खात? हैं? चीला खात हस, पीला नहीं खात? ते खाबे पीला ला। तो भजिया पीला है का वो? अमरत है। मम्मी के दीवानी। ये मम्मी की दीवानी है।